उनका पसंद के खाना बनाए में हमारा नीक लागेला। नौकरी हौ का हौ खके तू के हड़ू हो घसे का छिना को का है में हारू होई अबे बियाह को के मैं लुगा पटा खोल देनी उन दान कर देनी केहू के आ जतड़ू केहू के घर में घुस जतड़ू हैं बामल अरे करी चल भगा जैसे कॉल का रे कहां भाग ओ शू माय रे रानी बदल पटानी 11 बीघा दहेज में दियल भाई 11 बीघा साइन में बस साइन में हल्का में न तो केकरा के 11 बीघा साइन में बा बमला के मन करिया था कि कौन बमला चिल्लर बारू अरे दादा बाप रे बाप ए हम कुल टोली पे गई है के हाजी हां ठीक है के ना सेवा करे के बगैर के अब सेवा करे के बा आखिर का है समझे को मूर्ति एक तो बारू मुस्ती लेखा पात ऊपर से बेलना ढकलाते नहीं के तारा में लेका होते ना का कर अबे जाले हां ठीक कहती है रो बिया को के लेके नहीं करी? घुमल है पूरा रहर में केहू से हाथ मार ई बताऊ छिना 4 बरिस तोरा से बियाह शादी कइले भइल आज तक हमरा शौक ना हो कि पापा कहां है हां हमरा से पीछे पीछे साली सर्व शादी भइल उनके बाप बन गेल सन माने तू बाप बने खातिर दूसर बिया करके लेके आ जीबा हमरा से पूछला राजी लेला आवा तोर बहिन हिया टमाटर पहले खा के बिक दो टमाटर ना रसगुल्ला हो बियाहवा के मिठाई चल घर से बाहर निकल छी नदी मार दिया रे